जय जोहार संगवारी हो, आज मैं ह आप मन ला इंचे के शीतला माता के एक ठन चमत्कारिक घटना आप मन कर सुनात हूँ कि एक माता ला दूसरा माता ह कइसे डंड दिस। त बात हरे अंगार मोती माता के, जेहा बिना नेवता दे ये मंदिर में चल दे रिहिस नवरात्रि के समय में। और जहाँ माता के झूला रखाए रथे नहीं, जेमे शीतला माता झूलथे पंचमी के दिन, ओ झूला में ना बिना नेवता दे उहाँ चढ़ गे रिहिस हे और झूला झूलत रिहिस हे। और जस्ट एक खेप अइसने झूले रिहिस होही नहीं, तइसने और कहा जोर से भिया में गिरे रिहिस हे। त भिया में कुछु माड़े रिहिस होही, पथरा वथरा या फिर लोहा वोहा, तेमे ओकर ए करा ह लग गे रिहिस हे, ए करा अंगार मोती माता के। त ओकर अतना फूट गे मुड़ी ह, पल पल, पल पल, पल पल, पल पल खून। त ओहा ना अपने खून ला अपने ह अइसे कर करके चाटे, अइसे अइसे कर करके। त कभी भी कोई, मतलब ना, जैसे कोई रहाय ला नेवता देत हो नहीं, तो बिना नेवता दे नहीं, देवी देवता तक मन ह नहीं आए। तो ओह ना बिना नेवता दे ना ओ मंदिर में चल दे रिहिस, तेकर सेती ओकर सन में अइसने होइस। एक माता ह दूसरा माता ल धक्का दे दे रिहिस हे। त आप मन ला मोर ये वीडियो कइसे लगिस, त प्लीज लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर करो। जय माता दी।